चलो जी, आज अनमोल वचन बोले के पारी काकर हे? एकर पारी हरे सर। अच्छा, चल आगू में आ जा। हाँ, चल बोल। सुरता नहीं आथे सर। अरे, अरे, कैसे सुरता नहीं आही जी? चल याद कर और बोल। खुद के पादे सब ला बने लागथे, दूसरे का नी सुहाता। अरे, हल्ला शांत कराओ। अच्छा, एकर मतलब का हे जी, बताबे? नी जानों सर, मोर बाबा ला पूछ के बताहूँ। हाँ चल ठीक हे, काली तोर बाबा ला पूछ के आबे। अबे पादे वादे वाला मत पूछे करो यार। अरे शांत रहो सब। हाँ चल जी, तोर जगह में चल। हाँ सर। हाँ, आज कौन सा दिन है? पता नहीं सबला? हाँ सर। अच्छा बताओ चलो, कौन सा दिन है? आज शुक्रवार हरे सर। हाँ बिल्कुल सही। अब काली कौन सा दिन होही जी? शनिवार। हाँ बिल्कुल सही। त अब हर शनिवार के बैगलेस डे रही। मतलब वो दिन बैग लेना है सर? अरे नहीं रे। बैग दिखाना है ना सर? अरे नहीं यार। सर मैं जान डारे हूँ, पूछना है ना सर, तेहा नावा बैग लेस का? अरे नहीं जी, बैगलेस मतलब बिना बस्ता के स्कूल आना है। मतलब बस्ता लेके नहीं आना है सर? अरे वही तो बोलत हों, शनिवार शनिवार के बिना बस्ता के स्कूल आना है। त ओ दिन स्कूल आके का करबो सर? हव सर, बिना बस्ता के स्कूल आके का करबो? काली बिना बस्ता के स्कूल आहू, तब पता चलही। हव सर। अच्छा, आज कोन स्कूल नहीं आए रे? बैसाखू नहीं आए सर। काबर नहीं आइस जी? ओला बिजली मार दिस सर। का? कब रे? आज बिहनिया हरे सर। अउ ओकर माँ ह अब्बड़ रोत रहिस सर। हव सर। त मोला पहिली ल काबर नहीं बताए रे? ते पहले नहीं पूछे सर। हाँ ठीक है, चलो सब झन ला 1 मिनट के मौन धारण करना है। काबर सर? अरे आत्मा के शांति के लिए जी। हाँ सर। हाँ चलो, सब झन अपन आँख बंद कर लो। सर, बैसाखू आगे सर। हैं? बैसाखू, तैं जिंदा हस? हाँ सर, मोला का होइस हे? अरे, अभी तो वो किहिस तोला बिजली मार दिस, अउ तोर दाई ह बहुत रोवत रहिस हे। मारिस हे सर, मैं देखे हूँ। हव सर, ओकर माँ भी रोवत रहिस हे। अरे, मोला अप्रैल फूल बनाथव का रे? नहीं सर। बैसाखू? हव सर। अच्छा बता, तोर दाई काबर रोवत रहिस हे? हमर बाबू ह दारू पिए रहिस हे अउ दाई ला मारिस, तब रोवत रहिस सर। अच्छा, अउ वो तो किहिस तोला बिजली मारिस? हव सर। अबे, त तोला बिजली मारिस अउ कहीं नहीं होय रे? एक कनिक भर पिराइस सर। वाह रे, त ते शक्तिमान हस रे, तोला कहीं नहीं होइस? नहीं सर, वो तो एकदम छोटे हे, बने मारे नहीं सके। कोन हरे? बिजली हे सर। बिजली ला मारे नहीं सके? कोन बिजली रे? बिजली, मोर छोटे बहिनी सर। हत रे भोकवा हो, अइसने नहीं कहितेव रे, ओकर छोटे बहिनी ह मारिस हे। वही तो कहेन सर। कहाँ कहे? तैं तो बिजली मार दिस कहे। सर, ते बिजली मार दिस मतलब गर्जना मार दिस समझे ना? अरे नहीं नहीं, हव, वही तो समझे सर। अउ बैसाखू के आत्मा शांति बर मौन धारण कराए। अरे नहीं नहीं, मैं तो हाँ, चलो अब हंसना बंद करो अउ सब अपन अपन कक्षा में जाके बैठो। हाँ सर। अच्छा, अब याद है ना, हर शनिवार के बिना बस्ता के स्कूल आना है। तोला का हो गे? काबर हंसत हस? सर, बिना बस्ता के आबो त टूरी मन लिपस्टिक कामे धरही, ओकर मन के जेब नहीं रहय। अउ मोबाइल ला भी लुका के कामे धरही। अउ तुमन गुटखा ला कामे धरहू टूरा हो? हमन तो जेब में धरथन ना बैसाखू। अरे चुप करो सब, तुमन हा बैग में मोबाइल अउ लिपस्टिक लेके आथव रे? नहीं सर। से, अउ तुमन गुटखा लेके आथव रे? बड़ा झूठ बोलत हे। काली से सब्बो झन के बैग चेक करहूं बेटा। कुछु नहीं पास सर, काली चेक नहीं करे सकस सर। काबर? काबर चेक नहीं कर सकों रे? काली हमन बस्ता लेके नहीं आवन सर। चलो अब हल्ला शांत कराओ, अब अपन अपन कक्षा में जाके बैठो। हाँ सर। सब तमाशा है, यहाँ पढ़ाई के फिकर नहीं है, मोबाइल अउ लिपस्टिक के फिकर है। संगवारी हो, तुमन ला हमर वीडियो कैसे लागथे, जरूर बताए करा। वीडियो अच्छा लागथे त लाइक करे करा, शेयर करे करा अउ चैनल ला सब्सक्राइब करे करा। हाँ, अउ तुमन बस्ता में का का लेके स्कूल जाथो, कमेंट करके जरूर बताहू। अगले वीडियो में फिर मिलबो, तब तक के लिए बाय।